पोटी, कहाँ हस बे? निकल बे, चल स्कूल जाबो। मोर हवा टाइट हो जात हे, ठंडा में घुरघुरासी लागत हे, तुमन स्कूल जाबो कथा बे। साला नहीं तो ठंडा हे, ठंडा हे करत हस, कते कन ठंडा करत हे बे? घुर जाबे का बे, साले नहीं तो। अभी 26 जनवरी के तैयारी करे बर गुरुजी बलाए हे, काल के नहीं जानत हस, बिहन्ने जल्दी आहा कहिके। मैं आगी तापत रहें समारू भाई, ये तो हाथ ह ठिठर गे। अउ माँ कसम तुमन स्कूल जाबो कथा भाई, मोला ना दिमाग खराब हो जात हे मोर। साला गड़कुरा ते नहीं जाबे ना, त गुरुजी हमन ला चेता के भेजे हे काल के, अउ नहीं जाबे तोला उठा के लेगबो साले। ना बे हुकुमचंद, कहे ना रे गुरुजी ह, कभू चिरपोटी ह नहीं आही ना, त उठा के लाहा कहिके। हाँ, कहे तो हे भाई, महूँ तो सुने हँव। ले चला चली तो भाई, नहीं तो उठा के तुमन लेग जाहा, तुमन गुंडा आय हा, मैं जान डारेंव। ले चल भाई चिरपोटी, कहीं नहीं होय, चल। हाँ त बोला गुरुजी, ठंडा ठंडा में बिहन्ने बिहन्ने बलाए हे, मारे धरे लइका मन ला। देखत हा, नाक मुंह ह एक माई हो गे हे, रेमट सेमट निकल के, हाथ गोड़ ह देखत हा एकदम ठर के पूरा बरफ बन गे हे। चल बे, अपन कुर्सी में चुपचाप बैठे रह साले, नहीं तो हाथ ना डंडे डंडा सोटहां साले। अरे हुकुमचंद, अउ दू झन टूरा मन अउ कहाँ रे, वो करिया अउ भकर्रा मुड़ के हे? ओमन गुरुजी थोड़ा तालाब में मछरी धरत हे, नहा वहा के आही खा पी के। बहुत लफर लफर झाड़त हस बेटा, जा ओमन ला तहीं ह बला के ला, अउ जल्दी नहीं आही त मैं आहां ओमन बर डंडा ला धर के साले मन बर, मछरी धरत साले मन। कहाँ हे दूनों टूरा मन रे? ओ दे दुआरी में खड़े हे गुरुजी, आवत हे, आवत हे। हाँ, आइन कति डहर ले खुसरिन सर? ये कति जमाना के इंग्लिश हे रे, साले हो। चले ती भीतर कोती आवव बे जल्दी से। तुमन दूनों झन काय करत रहा बे अतका बेर ले? Don't फिकर, not चिंता सर, हम लोग आ गए ना। साले हिंदी के औलाद हो, बरोबर साले छत्तीसगढ़ी बोले ल नहीं जाने, अउ हिंदी बोलत हे साले ह, लफर लफर झाड़त हे। तुमन के सजा हे, तुमन ई जगह खड़े रहा बेटा हो। चल तो चिरपोटी बेटा, तैं ह बता गा, 26 जनवरी के उपलक्ष्य में का लेबे तैं ह? मैं ना गुरुजी, नवा नवा अभी नया मॉडल के जींस आए हे, ओही ला लाहां, अउ ओकर मैचिंग में कुर्ता लाहां। जींस कपड़ा ला तोर बाप ह लेत रही। अभी 26 जनवरी मा जो राष्ट्रगान वान चलथे, डांस चलथे, प्रोग्राम चलथे, तेमा के कोन सा भाग ला ले हस, तेला बता। मैं चल रे मटके टम्मक टू कहानी ला सुनाहां गुरुजी। बने याद करिबे बेटा, 26 जनवरी के ना स्कूल के बेइज्जती मत करवाबे। चल जी हुकुमचंद, तैं बता जी, का लेबे जी? ये टूरी संग में मोर बिहाव करवा देता गुरुजी, बस ओही ला मैं चाहत हंव, ओही ला लाहां। साले नंगरा, टूरी संग बिहाव करे आए हस स्कूल में बे। पहिली 26 जनवरी के तैयारी कर, तेकर बाद बिहाव करबे साला, नहीं तो दांत निपोरत हे इहां। ओइसना बात हे त मैं हा गाना लाहां गुरुजी, गाना, झकमकहा साड़ी, वो भौजी मटक मटक के जाथे कथे ना, हाँ वही वाला गाना। तैं बता तो समारू बेटा, स्कूल भर में तैं हा टॉप के लड़का लगथस मोला। अब भाग में का लेबे जी 26 जनवरी के उपलक्ष्य में, बता। वैसे तो गुरुजी मोला कुछु चीज के शौक नहीं रहा, लेकिन आप मन कहत हा ले लेवा, ले लेवा ऐसी के, त एक ठा हेलीकॉप्टर ना लेहे के मन करथे गुरुजी। वाह रे बेटा, वाह रे, तोही ला सहरात रहेंव, तहूँ लफंगा मन के संग में रही रही के लफंगा बन गए बेटा। साले नंगरा चोट्टा नहीं तो, ढंग से बता, 26 जनवरी के उपलक्ष्य में का लेबे? मैं हा गुरुजी देशभक्ति संगीत ला ना गाना गाहां। तैं का लेबे वो संगीता? मोला आमा के अचार ह बने खट्टा खट्टा लागथे, मजा आ जाथे गुरुजी। एको डब्बा होही त भेजवा दे अपन घर ले। हमर घर पेड़ जागे हो, पेड़ जागे हे, ओही मा के आमा ला टोर टोर के हमन बोरे हन तोर बर खाही कहिके। सोच बे बता, 26 जनवरी के उपलक्ष्य में का लेबे तैं? घुंघरू पहिर के नाचथे नहीं गुरुजी, ताता थैया, ताता थैया कथे। हाँ, ओही मा मैं डांस करिहां गुरुजी। कस वो भूरी नोनी, तैं का लेबे वो 26 जनवरी के उपलक्ष्य मा? मोला आइसक्रीम लेहे के मन लगथे गुरुजी, अब्बड़ अकन आइसक्रीम रहतिस ना त बिकट खातेंव मैं हा। सब तमाशा लइका ये, जतका स्टूडेंट्स हे ना मोर, दिमाग खराब करके रख दिस, मैं ये पगलिया जाहां कहूक लागत हे। तैं बे भकर्रा मुड़ के, काय लेथस बता? सब ला काय लेबे, काय लेबे, काय लेबे करत हस गुरुजी? सबे झिन लइच डारबो त खड़े खड़े देखही कोन? तोरो कहना ठीक हे बेटा, एक काम करिहा, तुमन खड़े खड़े देखिहा, ताली बजाहा। तुमन ला जम्मो लइका मन ला मैं चेता देथंव, 26 जनवरी के मस्त तैयारी करके तुमन पहुंचिहा, बेइज्जती मत कराहा स्कूल के। हाँ गुरुजी। तो संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम देथन अउ हमर कमेंट करइया भाई मन के नाम ले देथन। हमर पहला कमेंट करइया भाई हे एस के फंटूस भाई, दूसरा में हे संबोध यादव चिल्हाटी से, तीसरा में हे पायल जी, चौथा में हे आर के कार्टून भैया, पांचवा में हे विजय तिवारी। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दिहा। कमेंट लिखे करा भाई, कमेंट बिना मजा नहीं आए। जय हिंद, जय छत्तीसगढ़।